ए सावित्री, ये कहाँ बारू हो? अच्छा रौरा आ गनी। अरे तैका पानी ले आवा। बैठी हम पानी लेके आवा था। ओह, अरे नइखे सुनाई देता तारा। ठीक बा सावित्री, तैका खाना लगावा, बड़ी जोर से भूख लागल बा। अच्छा पानी पी लेनी ना, हम खाना लगा देते नहीं खा ले। ठीक बा, ले आवा। बैठा। आ गया बेटा? हाँ बाबूजी आ गए नी। खेत के पूरा काम निपटाए में समय लग जाला, पूरा समय बा। अच्छा अच्छा सब्जी बा, अच्छा अच्छा प्याज बा, मरचाई बा। अच्छा बाबूजी, हाँ छोटू का फोन आयल है कि ना? अरे का कहीं बेटा, अभी ले तो कर फोनो ना आयल है। कहाँ रहता, का करता, कुछ समझे में नहीं खे आवत। तोहनी बाप बेटा हो के खाली छोटू के टेंशन न बार, छोटू के कोई टेंशन बा, सब घरे का बा ना बा फोने न करत। अरे हमनी तो गांव में कम से कम दुखा सुखा खा के जिंदगी जी ले का वो खाई थोई ना होई हमनी के पत्ते नहीं खे। जा दे ना, लायक लइका के हम खबरों न ली ले। प्रणाम बाबूजी। खुश रह बेटा। ई के बा? राउर पतो भैया। का ये हमार पुतो बा? सावित्री, राजू बाहर निकला था। बाबूजी देखा था कितना हिम्मत कि हमार बड़ बेटा भी तुम्हारा छोट बेटा शादी कर लेलन। ई के बाटे बेटा? प्रणाम आई। प्रणाम भैया। देखा था हमार बेटा कितना दूबर हो गइल बा शहर में रह के। खुश रहो भैया, अब हमारा फसल लेवे के समय आ गए बा। कौन फैसला के बात पे बड़ा छोटू? जो भी जमीन बा ना भैया, थोड़ बहुत उमें से सोचाई तनी अधियावेला। जमीन के आधा करेला बाबूजी? का कहत बा छोटू? अरे ई पागल हो गइल बा, शहर में रहत रहत एकरा बुद्धि नर्वस हो गइल बा। एक धूर ने एकरा मिली हमरा जीते जी। ई जमीन पे हमने चाहिए, जमीन पे। और बीपी मत बढ़ा, पागल हो गइल बारे। एगो औरत के चक्कर में पड़ के तू अपन पूरा जिंदगी नाश करी तरे। हम पागल नहीं क्यों बाबूजी, फिर हम एके में सपना बस शहर में रहे के। अरे तू शहर में रह चाहे तो उसे हमरा मतलब नहीं खे, लेकिन एकर फैसला सरपंच मुखिया के सामने होई। ठीक बा बाबूजी, फैसला आज हो जाए। संपत्ति के नाम पर बा, हमारे नाम पे देश के बाहर चल जाए। बताओ ये आस लिखना है कि पास नहीं है। मिक्स बाय दुर्गा रिकॉर्डिंग स्टूडियो, हावे गुलंबर के पास। कुछु न ले ना लेके जाइबा, तब काहे करलो घुमाना। कुछु न ले ना लेके जाइबा, तब काहे करलो घुमाना। ओ
कुछ न जाई तोरा संगमा हो हित मित साथी बेटा बेटी नाती कुछ न जाई तोरा संगमा।